पौलु चेलावन ओढें बलामंगान उंदेन जतायो। जेर पच उंदेती बोलचालन मसिदोनियान डगरगो। ओ मलकेमा फरन घण वातेती उंदेन जतान ग्रीस मलकेन आयो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी अपोस्तलेर काम 19मो हासो 20मो हारीती देवेरी वातेउन ध्यान करते जावां। 20, 21मो हारीने अगडिया वांचलां। अतरा जोरेती प्रभुर वात फैलगी। हनु वेगुजेर पचे मसिदोनिया अकया शारीर वाटेन आन यरूशलेमेन जावणो कन पौलु ओर दल्लेमा सोचलेन, म अते जाऊं जेर पचे रोमा शारीन सदा देखणो कन केलदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार देवेर राज्यमेर राजखबरेने प्रचार करतो रोमा शारीन सदा जावणो कन मोट सोचेती रे। लपण कुकन जावणो को आचो सोच किदो कोनी। जना वोने सेवा करुवाळू माहिती तिमोतीन एरेसु कन कजोको दीने मसिदोनियान मेलन ऊ आसियामा थोड़ासेक दाड़ थमगो। जना पौलु भक्तिदार कोरिन्थी संघमेने उतरम लखो। जना तिमोती एरेसु कन कजोको ये दोई वो उतरमेन लेन कोरिन्थी वाळेने देखेन गे। पौलु भक्तिदार कोरिन्थी शारीमा छजोको विश्वासुलेर कारणे आचो लखो। ये उतरमेने लखतो आच खबरेन प्रचार किदो जना कतरा वेला भावटी रचको आचो मालम किदो। ये से वेला भावटी अपवादी छजोको सैतानेर तर्पेती आयो कन पौलु सोच किदो। वो दाड़ुमा एपेस शार परल मतमेने केंद्रम वेनरे कतो सैतानने केंद्रम वेनरे। सैतान फर्रोचे कन्ना केन गलुकन देवेर भक्तिमा रेन सैतानने जीतो भाईबंदो। वो दाड़ुमा सदा क्रीस्तुर वाटेर कारणे गड़बड़ घणो वेगो कन अपोस्तलेर काम 19मो हस्सो 23मो हारीमा देखरेचा। वो दाड़ुमा हनु संगमे उन नाळी नाळी नाम छेनी। से सदा एकज वाट वेन बलातो रे। वो सासीज एक नवो वाट। आजकाल देखांतो जगेमा कतराई को मळावो, कतराई को परक, कतराई को सोच दिकारो छे। लपण आंगेर दाड़ुमा पैना समयमा सेर सोच एकज वेन रे, एकज वाट वेन रे, एकज संग वेन रे। ऊ वाटज, ऊ संगज येसु क्रिस्तु प्रभु। येसु क्रिस्तु प्रभु को, मज वाट, म सत, म जीव, मार कारण तपन कोई भी बापे कन आईनी कन को। अपोस्तलेर काम 19मो हस्सो 24मो हारी। कुंकतो देमेत्री कन कजोको सनार अर्तमी देवताने रूपेर गुड़ीने घड़्यार कारणे वो काम करुवाळुने अस्मान फायदो करतो रो। वो दाड़ुमा ई अर्तमी देवतार गुड़ी अस्मान मोट वेन रे, ई परल देवता वेन छे। त्राज कोनी, ई बेपार करलेने केंद्रम वेन रे, व्यापार करेने अत अस्मान घणो चालतो रे। त्राज कोनी, पापेन केंद्रम वेन रे, कतराई को अन्याय, बेनीत, चोरी छनाळो, ये गुड़ीने घेरन रे। ई गुड़ी अस्मान मोट छजोको ग्रीक वाळेर गुड़ी वेन रे, एरसरीक उज्जेक मोट देवळ गुड़ी भंदान छेनी। ई गुड़ी देखेवाळेने भारी आचो दिखाव करचे, आचो सणगार करमेले जोको गुड़ी, एने सनार आचो घड़े। हनु छजोको ये देवळेमा अर्तमी देवतार स्वरूपेन रकाड़े, सारी आचो चळ चळ झांकु करजोको गुड़ी। ये जागे प्रे ये देवतार मूर्तेन घड़ताणी बेपार करेवाळ, वेचेवाळ, ई रूपेती किजोको ये बेपारेर वडीती अस्मान घणो फायदो आवतो रे। जना पौलु ई से देखन केरोचे, अपोस्तलेर काम 19मो हस्सो 25मो हारीती, ऊ उंदेने असो काम करजे, परलुन गोळा करन, बापुओ, ई कामेर कारणे हापण खूबाच बंचरेचा कन तमेन मालम। पण हातेती किजोको देव देवता कोनी कन ई पौलु केन एपेसीमाज कोनी, ढैं ढैं सारी आसिया मलकेमा घण जनुन कबुलान फेरमेले जेर कारणे तम देखन सामळेचो। उजिये हापण कामेमा ध्यान तपजाव जकोज कोनी, मोट अर्तमा देवीर गुड़ी सदा लेको छेनी जु वेजान, सारी आसिया मलकेमान, सारी जगेमा पूजा लेरी जको येर मोटपण डगरजाय कन, डर लागरोच कन उंदेन को। भाईबंदो, सनार कुकन घड़चको हापणने सेन मालम। सनार घड़मेलो जको देव देवतार मूर्ते तमार घरीमा सदा विये कांई को। आदमीर हातेती मूरत घड़लेन तूज मारो देव कन आदमी धोकरोचे। हनुर सनार हातेती घड़ो जको ये देवताने गुडीमा बेसाडते कम वार्षिक जेन ओर दर्शनेर वासु आवते रे। हनुज एपेस शारीमा सदा एक देवतार गुडी रे। एपेस शार बेपार करेने मतमेन केंद्रम वेन रे। हनु ये देवतार खबर आसियामा फैलन रे। ये से सदा एपेसीमा चालो। मोट अर्तेमी देवीर गुडी सदा लेको छेनी जु वेजाय कन आसियामा सारीमा पूजा लेरी जको एर मोटपण सदा डगर जाय कन पौलु केते कम ओ सामळन जोर रीसेती भरान एपेसीवाळे अर्तेमी देवी मोट देवी कन कलकारी मारे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अतेर जन कुकन छको दिटे के सनार घडमेले जको मूर्तज मोट देवता कन अतेर जन से सोच किदे। ईज सासो असली कन विश्वास किदे। हनु मोट देवी कन कलकारी मारे जना शार घण गडबडो वेगो। पौलुर सोबत आयो जको मासिदोनियावाळ गायुन अरिस्तार्कुने पकड़लेन गोळा वेन नाटक रमजे घरेमा धरसगे। जनेर सभा कने जावणो कन पौलु केलदो पण चेला जाय दिने कोनी। पण जन पौलुर वासु मळायर मळायर नई रे। पौलु मरगो कन वो सोच किदे। असो केवणी पौलु भक्तिदारने आंगे घपता आयो। कना कतो गलतीमा पौलुने लुस्त्रामा भाटाती मारे। उजी आसिया मलकेर हुकमतदारुमा थोड़सेक ओर दोस्ती वेन वन वात केमलन तू नाटक रमजे घरुमा जो मत कन केन वन नोरा किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मतमेर वडिती, ए जगेर वडिती बंचर जको अधिकार आदमी ओडुपु करन ओ सभार विरोध वाते करकन पौलुने सीखवाड़ी दिने। उ सभा गड़बड़ीती रे, थोड़सेक जन एक वाते के, उजी थोड़सेक उजेक वात के। वो कांई वासे वोता गोळा वेगे को घण आदमीउन कळी कोनी, मालम वो कोनी। जना यूदेवाळेर अलेक्जेंडरने आंग धंकलते कम थोड़सेक मळाई माईती वन आंग लाए। जना अलेक्जेंडर साइन करन जनेती वात किणो कन वेतो। भाईबंदो, ई अलेक्जेंडर आचो वेगो जको आदमीर नई, बदलावणी वेगो जको आदमीर नई, रेताणी पौलुती छे। पण वो यूदेवाळो कन वो मालम करलिदे जना से एकज आटेती 2 घंटा लगु एपेसीवाळेर अर्तेमी देवी मोट देवी कन कलकारी मारे। भाईबंदो, सामळे जकी वाते एक वडी सासो असली देव छ जको सारी जगेने आदमी लोकुन सेने पैदा किदो जको येसु देवेर खबर प्रचार वेतो छे। उजेक वडी कांई को ये लोग सनार ओर हातेती सोचेती घड़ो जको ठाल मूर्तज मोट देवी कन कलकारी मारे। वत वाते करने आयो जको अलेक्जेंडरन सदा वाते करे दिने कोनी। कांई वास कतो ऊ सदा वो देवतान घेरन फरनो कन, ऊज देवता मोट कन केणो कन के। अतरामा पटवारी मळायन समझान एपेसुवाळा वो एपेस शार अर्तेमी देवीन पूजा करेर ठासेर जा कन ओर मूरत अस्मानेती पड़ी जको मूरत कन सेन मालम। ई वात कोनी कन कोई के सकेनी। जेर वास तम शांतिती रेन वत्राळ न करेरो आचो कन को। भाईबंदो, ये मूर्ते 2000 वर्षेती केनी काम देनी जु अबे लगु हनुज पड़ी छे। हाव भाईबंदो, मूरत, मूर्तज, ओमा दम रचको रेनी को तमज केणो। देवता कन धोके जको ए देवीर मूरत केनी काम देनी जु हनुज पड़ी छे। एपेस शारेर आदमी लोग उंदेर दमेती घणो ए देवीन पूजा करेवाळ आदमी लोग। अपोस्तलेर काम 19मो हंसो 37मो हारीती 41मो हारी ताणु छ जको ए वाते उन सामळो। तम ए आदमीन लेन आये, ए देवळेमा चोरी किदे कोनी, हा पण देवताने भांडी सदा कोनी। देमेत्रिनन ओती रजको सनारुने केरी उंपर नसाब कांई रतो नेवेर सभा छे, नेव करेवाळ छे, जेर वासे एकीती एक लड़ सक्या। पण तम दूसरो कामेर कारण विचार करनो कन केलो तो वो मोटेर सभामा ओर नेव वचे। हा पण ये गड़बड़ेर कारणे केनी साजको कारण छेनी। जेर वासे आज हुई जे गड़बड़ेर कारणे हापण उंपर दाव करच कांई को कन डर लागरो छे। हनु गोळा हुए जेर कारणे छाजे जको कारण के सकानी कन उंदेन को। हनु केन सभान थाम दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत छ जको वाते उन सामळे के अपोस्तलेर काम 19मो हंसो 4-5 हारीमा पौलु भक्तिदार बाप्तिस्मेर बारेमा थोड़ासेक समोर किदो जु हापण सामळे छा, देखते आये छा। ईज 19मो हंसो 8मो हारीती 12मो हारी लगु पौलुर समने कतराई को तकलीफ आई जुन देखरे छा। वोतेर युदुल मोट आदमी मतमेर मोट छ जको पौलु लाय जको आच खबरेने छेटी करन पौलुन भांडे गाळी दिने। हाव भाईबंदो, देवेर आच खबरेमा कतराईको तकलीफ आवचे, तकलीफ आवतोई प्रभु आपणेने मदत करचे, हिम्मत दच कन विश्वास करनो। असो विश्वासेम जीवणो हर एकेन रेणो कन प्रभु ये वक्ते प्रे तोन मने सीख देरोचे। पौलु सरू किदो जको तुरन्नो बडीर वडीती कतराईको मोटो सेवा चालो। देव पौलुर साथ रेन असमान मोटो सेवा करायो। यूदुल, ग्रीक वाळ कतराईको प्रभुर आच खबरेन सामळन रक्षणा पाये, प्रभुने विश्वास किदे, संघ आंग बढतो आयो। पौलुने एपेसुमा समनक आयो जको भावटी, मंत्र मारेवाळ, जादू करेवाळ आये। ये से सदा सत्यन वळकन जादू सिकमेले जको वारसेक उंदेर किताबन लान सेर मुणाग बाळनाके। ये से सदा नकाम कन, ठाल कन, एमा सत छेनी कन मालम किदे। भुतरी सदा येसुन पौलुन वळकलिदी। हाव भाईबंदो, भुतरीने आपण सेर कारण पक्कोई मालम, आपण काई करेचा को से सदा भुतरी आचो देखरोचे। ढीलो कन, ओर साम फेरलेणो कन, देवेती तोन घणम करनो कन, भुतरी हरगडी आचो गासलेन देखू करचे। पौलुर कारणे उ भुतरी दिनी जको गवाही सासिज कतराईको मोट विचित्र वेन छे। भुतरी केरी छे, म येसुन वळकुचु, पौलुन सदा वळकुचु कन। येसु कतो भुतरीन कतराईको डर लागचे, घबराव करचे। येसुर नाम लेते काम भुतरी धासन डगर जाचे। येसु प्रभु कतराईको भुतरियोने दलकारो जूं, भड़कायो जूं, आच खबरेर वडीती आपण सामळेचा। हनुज पौलु कतो सदा अतरा डर वेताणी छे। तो येसुमा भक्ति करन विश्वासमेती बंचो करस तो ए जगेर कुणसी हाई वेला भावटी तोन काई कर सकेनी भाईबंदो। अतरुला आपण वांचे जको अपोस्तलेर काम 19मो हंसो 37मो हारीती 41मो हारी लगु देखां तो सनार छ जको से देमेत्री कन कजेर नायकीमा एक मळाव वेन पौलुर उंपर एक मोटो कसुर ठेराये। पौलु मूर्तेर पूजान छेटी किदो। मूर्तेने देव कन धोके जको आदमियोने ओमा जीव छेनी कन, सत छेनी कन मालम किदो। मूर्ते देव कोनी कन, देव आत्मा स्वरूपी वेन छ कन पौलु बोधा किदो। हनु पौलु बोधा किदो जना रास वले आदमी मूर्तेन पूजा करेर धोकेरो छोड़ दिने। जना ये मूर्तेर बेपार काई छेनी जूं, फायदो छेनी जूं वेगो। जेर वासुज ये बेपारेमा छ जको से पौलुर उंपरे रीस घालिदे। हाव भाईबंदो, आदमी लोग सासो देवेन विश्वास करले जना कतराईको भावटी आवचे, लपण देव दलेमा खुशीन दचे। आजेर दाड़ूमा कतराईको आदमी अनकळताउने ढोका देन आदमियोने ढोकामा पटक देरेचे। पौलुने एपेसुमा कतराईको भावटी आई, हनु भावटी आई जना प्रभु पौलुने हिम्मत दिनो। आयो जको हर एक भावटीने प्रभु संगमेने एक असिजर नई बदलावणी किदो। ओर पछ पौलु एपेसी मांयती मसिदोनियान जान ग्रीस मलकेमा 3 मीना आच खबर प्रचार करन फिलिप्पीमा ओडा चढन त्रोयान आयो। अपोस्तलेर काम 20मो हंसो 1-2 हारीमा छ जको वातेवन सामळो। उ गड़बड़ थमगो जेर पछे पौलु चेलावन ओढे बला मंगान उंदेन जतायो। जेर पछ उंदेती बोल चालन मसिदोनियान डगरगो। ओ मलकेमा फरन घण वातेती उंदेने जतान ग्रीस मलकेन आयो। भाईबंदो, पौलु भक्तिदार फराटो एथेंसुने कोरिन्थी सारेन दर्शन वो। ओ मलकेमा फरन घण वातेती उंदेन जतान ग्रीस मलकेन आयो। ऊ वते 3 मीना रेन ओडा चढन सिरियान जावणो कन केलते खम ओर काणे युदेवाळ कपटेर मत्रो करते र कन मालम करलिदे। जेर वास मसिदोनिया उंपरेन फरन आवणो कन घट करलिदो। उजी पुरुर बेटान बेरिया शारेवाळो सोपात्रुन, तेसलोनिके वाळुमा अरिस्तार्कुन, सेकेंदन, देर्बे शारेवाळो गायुन, तिमोतीन, आसिया मलकेवाळ तुखिकु, त्रोफिमुन ओर सोबत आये। यांग जान त्रोयामा हमार वास देखते रे। भाईबंदो, पौलु भक्तिदार येसु देवेर आच खबर प्रचार करेलारे ये से भाईबंद विश्वासीर नई बदलावणी वे। येसु प्रभु कन मान लेताणी येसु देवेर भक्तिमा चालू किदे। येसुज प्रभु कन, येसु प्रभुज देव कन विश्वास किदे। अब पौलुर सोबत आच भक्तिदार आच खबरेन प्रचार करेवाळ छे। पौलु भक्तिदार आंगे मसिदोनियान जावतो र जना भांदो जको संगमेवने फराटु उंदेडे आरो छे। पौलु कुणस शारेमा रतोई थम जाय वासु, लपण उ हनु थमो कोनी। ऐरोपामा छ जको से संगेउन दर्शन वेन जाताणी सेवान घणो किदो। अब पौलुर साथ आचो बोजाती विश्वासमे छ जको देवेर भक्तिदार, देवेर सेवक, विश्वासुल छे। एसे पौलुर साथ पौलुती भळान सेवा किदे। पौलु कोरिन्थीमा सेवा सरू किदो जना ये मुटियार से घणो मदद किदे, सहायम किदे। से वेन आच खबर प्रचार करेर बोजाती रे। जेर वासुज जमीर कोसा लगु देवेर आच खबर प्रचार वो कन देवेर वातेर वडिती आपण सामळरेचा। कतो रोमा साम्राज्यम सारी ओ दाड़ूमा देवेर आच खबर प्रचार वो कन अत आपण ग्रहण करनो। अपोस्तलेर काम 20मो हंसो 6-7 हारी। उपणेन जको बाटीर दाड़ वेगी जेर पचे हम ओडा चढन फिलिप्पीन छोडन 5 दाड़ूमा त्रोयान आन वत उंदे ढैं 7 दाड़ रे। दित्वारेर हम बाटी तोड़ेने गोळा वेगे जना पौलु लारे दाड़े जायरो रे। जेर वास उंदेने बोधा करतो आज राते लगु वाते करतो रो। भाईबंदो, अत ये वातेउन आचो सामळो। दित्वारेरो दाड़ो हमसे बाटी तोड़ेन गोळा वे कन अत मालम वेरो छे। कतो दित्वारेर दाड़ो देवळेन जान देवेर बल्ला लेणो, संगमेती भळन देवेन स्तुति करनो, महिमा करनो, देवेन अर्जी करनो। धरिड्यार संगीउमा हर एक दित्वारेर दाड़ो से गोळा वेजू अत आपण देखरेचा। जेर वासुज तमेन कतरा काम काज रतोई दित्वारेर दाड़ेने कन्नाई सदा गमालो मत। अगडीर कोरिन्थी पत्रिका 16मो हंसो 2मो हारीमा पौलु केरो छे, म आऊं जना भेट गोळा न करजू, हर एक दित्वारेरन तमाम हर एक आदमी ऊ फायदो पायो जू, ओर कने थोड़ा पिसा जमा करनो कन केरो छे। अपोस्तलेर काम 20मो हंसो 7मो हारीमाज चेला से गोळा वेन बाटी तोड़े जू अत आपण देखरेचा। एर अरथ कांई कतो हर एक दित्वारेर दाड़ो विश्वासीदार से संगमेती भळन प्रभुर म्वातेन हरदिलान ऊ आपण वासु रेड़ो जको लोईने ओर जीवड़ान निशान वेन छ जको बाटीन खावणो। जेर वासुज एन आचार करेने एन लेवाळ पवित्रती भक्तिती लेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभु म्वातेन जीतन उठो जको दाड़ो दित्वारेर दाड़ोज। पौलु भक्तिदार लारेर दाड़े जायरो रे। जेर वासे आज राते लगु उंदेन देवेर वातेउन बोधा किदो। आज राते लगु बोधा करू कर जना सामळीवाळ सदा रेणो कांई? ओ दाड़ूमा हनु देवेर वाते आचो सामळे। हनुज आजेर दाड़ूमा देवेर वातेउने सामळेन आशा करनो, प्रचार करेने आंगा आवणो। अपोस्तलेर काम 20मो हंसो 8-9 हारीमा छ जको वातेउन आचो कांटेको। हम गोळा वेजे उंपरेर घरेमा अस्मान दियो लागते रे। जना अयतुकु कन को जको एक मुट्यार खिड़कीमा ब्यासन पक्को नींद लेन पौलु घण वळा बोधा करतो र जना नींदेर जोरेती उंगन तीन तावे उंपरेती हेट पड़न मरगो। जना वोन पाळेगे। भाईबंदो, अत ये वातेउन सामळे के दियो लागरो जको वो दसेक जागेमा वो भळन रे। देवेर वाते सामळे जको से देवेन स्तुति किदे, महिमा किदे, देवेर भरपूर आशीषेन पाये। जेर वासुज देवेमा विश्वास रकाडन भरोसाती बंचनो। पौलु बोधा कररो जना अयतुकु कन को जको मुट्यार एकलोज नींदेमा रेन उंगन हेट पड़न मरगो, पण पौलु वोना बंचाड़ो। एक भक्तिदार केरो छे, म बोधा किदो जना चार आदमी नींदेमा र जू दिटो कन केरो छे। ऊ सदा सांजेर 6 बजेती 9 घंटा ताणु। लपण पौलु आज राते लगु बोधा किदो जना एकज आदमी नींदेमा गो जू बोधा किदो। म पौलु सदा मोटो कन को। कांई वासा कतो पौलुर बोधा सामळन एकलोज नींदेमा गो, लपण मार बोधा सामळन चार आदमी नींदेमा गे जेर वासु कन को। अपोस्तलेर काम 20मो हंसो 10मो हारीती 12मो हारी ताणु छ जको ये वातेउन आचो सामळो। अतरमा पौलु हेट जान ओर उंपर पड़न भत्या लेन तम घबराव मत, ऊ जीवतो छ कन उंदेन को। पौलु फेर उंचा आन बाटी तोड़न खालेन सवारो हुई जे लगु घण वाते करन निकळो। वो बंचरो जे मुट्यारन लेन आयो जना वो अस्मान आनंद वेगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मरगो जको ये मुट्यारने पौलु भक्तिदार बंचाड़ो। एक हप्ता पेतरु सदा मरगी जको दोरकाने हाटो बंचाड़ो। पेतरु अरज करेर लारे ऊ बंचगी। ई आचो करेर वरम देव अपोस्तलेन दिनो। लपण आतु आतु ई कमती वेतो जारो छे। ओर पछ संगमेर वडिती दिकायो। अगडियार संगमेमा कतराईको आदमी देव कतो, देवेर वात कतो, कतराईको कास करेवाळ, आचो सामळेवाळ, पौलु कत रतोई, कत जावतोई, ओर मुंडे मायंती आव जको वाते येसु प्रभुर आच खबर प्रचार करेरो। हनु जन सदा देवेर वाते कना सामळा, कनका जको आसाती रेवाळ, असो आसा तार मा छ के, तार संग मा रेणो, कन देव पूछरो छे। देवेरी वाते सामळेर लारज आपण कतराईको खबरे मालम करलेन विश्वासमेर जीवने मा आत्मार वडीती बंचो करांचा। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, येसु प्रभुर नामे मा कतरा अचमकळा वचको, कतरा विचित्र काम वचको, तम से सदा मालम करलेन देवेन भक्ति करो, जनास देवेर भरपूर आशीषेने तम पावोचो कन प्रेमाती मालम करो छूं। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत प्रभुर कृपा रिये। आमीन।